प्रदेश भर म बालवाड़ी खोले जाय बर आदेश होइस जारी। मंत्रालय ले स्कूल शिक्षा विभाग द्वारा जम्मो कलेक्टर मन ल जारी करे गइस आदेश। पूरा छत्तीसगढ़ के 6500 प्राइमरी स्कूल म बालवाड़ी के होही संचालन। उत्तर प्रदेश के प्रतापगढ़ विधानसभा ले प्रत्याशी नीरज त्रिपाठी के समर्थन म आयोजित आम सभा ल सीएम भूपेश बघेल करिस संबोधित। सीएम कहिस, हर जगह देखे बर मिलत हे सिरिफ अउ सिरिफ बदलाव के बयार। नवा रायपुर म आंदोलनरत किसान मन के मांग पूरा करे जाय बर शुरू होइस पहल। नवा रायपुर विकास प्राधिकरण के भर्ती म प्रभावित मन ल 60 प्रतिशत आरक्षण देहे जाय के जारी होइस आदेश। न्यायधानी म रेलवे अस्पताल के सड़क ल सुचारू रूप से शुरू करे जाय के मांग ल लेके एनएसयूआई करिस जीएम कार्यालय के घेराव। एनएसयूआई अउ रेलवे पुलिस के बीच होइस झूमा झटकी। अब प्रदेश के राशन कार्डधारी मन ल अपन पसंद के राशन दुकान ले मिल सकही खाद्य सामग्री। मार्च महीना ले ई-पास के जरिए खाद्य सामग्री के करे जाही वितरण, लोगन ल मिलही सुविधा के लाभ। छत्तीसगढ़ तेलंगाना बॉर्डर म माओवादी मन एक बार फेर जम के मचाइन आतंक। पुल निर्माण कार्य म लगे सात वाहन ल करिन आगी के हवाले। मजदूर मन ल घलो बना लेहे रहिन बंधक, लेकिन वारदात ल अंजाम देहे के बाद सब्बो ल करिन आजाद। नवा रायपुर के किसान नेता मन दिल्ली पहुंच राकेश टिकैत संग करिस मुलाकात। किसान मन के मांग म कांग्रेस शीर्ष नेता मन संग करे जाय के टिकैत दिहिस आश्वासन। मांग पूरा नइ होय म रायपुर पहुंच बड़का आंदोलन के कहिस बात। महासमुंद पुलिस ल नशीला सामग्री के जखीरा पकड़े म मिलिस सफलता। भारी संख्या म प्रतिबंधित सिरप अउ नशीला टेबलेट होइस जब्त। मौसम विभाग के अनुसार प्रदेश म पड़ सकत हे बरसा के रिमझिम फुहार। कई हिस्सा म बदरा छाय ले तापमान म देखे बर मिलिस उतार चढ़ाव। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।